भाई भाई है, अगर हमजू है। अन राते री संगत में एक आदमी ऑन स्पॉट खत्म हो गयो सा। आ भाइयों रो दृष्टांत कहते, उणो भाई है घरे हो कोनी। खमा। क्यों कि उणने अणेसो आयो। अरे। गुमानदार ने जान कह्यो रे, थूं भाई रो भाई है। हाँ। अन थूं इयां दांतिया करे। करे। के महाराज, एड़ा भगवा पेरिया ने एड़ा है फकीरी धारण कीनी है। हाँ। तो सूर्य ने बेटा परा दो कनी। दो कनी। महाराज रो वचन खुलियो ज्वालागिरी जी रो। अरे। के जा थारे तो औलाद नी रे। हाँ। अन मारो वचन है सूर्य रे बेटो होई। ठीक नमे महीने। अरे। ज्वालागिरी जी वचन किया। हाँ। कि थारी किस्मत में बेटो लिखियोड़ो नी है। अरे। पण जा मैं थारे घरे जन्म लेवूं। और ज्वालागिरी जी महाराज उणरी जमात गुलिस्तान, खमा। पाकिस्तान में। अरे। जठे माँ जगदम्बा री, माँ हिंगलाज री शक्तिपीठ बणियोड़ी। अरे। हिंगलाज परठवा जावता। खमा। ज्वालागिरी जी महाराज उठूं पाछा फरिया। अरे। हिमालय जा हाड गाळियो। खमा। और समाधिस्थ हुआ। अरे। और ठीक नमे महीने है सूरदान रे घरे जान जन्म धारण कियो। अरे। और जिका रो नाम हो ईश्वरदास जी महाराज। खमा। और ईश्वरदास जी महाराज अरे। गुजरात में मोंगणी करने गया। खमा। और बड़ी लंबो दृष्टांत है। अरे। लेकिन ब्याणू नदी रे किनारे है, राजपूतों रो गांव है, गौड़ जाति रा राजपूत। अरे। जठे गांव में जान बात करी कि अठे मोटे ठाकरों री कई कोटड़ी। खमा। कणी मस्करी करी। अरे। ये गली में जाओ परा धके सोंग सिंह जी री कोटड़ी है। कोटड़ी है। और उण गांव रो सबूं गरीब आदमी हो सोंगो। अरे। गायों रा टोकरिया चारतो। खमा। जान के सोंग सिंह री कोटड़ी आ है? अरे। माजी आया के बापजी, सोंगे री कोटड़ी आ ई है। आ ई है। घास फूस रो छपरो बणियोड़ो। खमा। महाराज रे कोई भाटों बसेट देणा है। अरे। संत आया पावणा सखी मांगे चार रतन। रतन। अरे धूणी पाणी विसावणो सरदा हारू अन्न। अन्न। महाराज रो आदर सम्मान कियो। अरे। भोजन बणायो। खमा। और भोजन जीम रिया। अरे। और जिण टाइम आया है, सोंगो गौड़ एक कोंबड़ो लेन आया। खमा। अपणी भाषा में लूंकार कह्या करो। अरे। लूंकार लान बख्शिश करियो। खमा। महाराज देख रियो, गरीब आदमी है। अरे। माथे हियाळो आयोड़ो। हाँ। के भाई सोंगा, थारी ओढ़ोणी आ गई। अरे। के नहीं बापजी। खमा। मारे घर री थाने ओझे घणी। अरे। लारे कमी पेशी वे तो माथे 2-4 रुपया परा दूं बापजी। हाँ। लो क्यों नहीं? के नहीं सोंगा आई, के नहीं। अधूरी ओढ़ोणी लों कोनी। अरे। अरे बापजी, अधूरी कीकर? खमा। के देख थारे ओ लूंकार है नी, ना फलूड़ा गूंथियोड़ा को। अरे। फलूड़ा गूंथे न राखजे। खमा। हमके आओ जणो थारे आ ओढ़ोणी ले जावो। देखिए, ओ हियाळो तो निकले। अरे। अब ज्यों ही पाछा आया। खमा। और माता भोजन बणायो। अरे। अन थाळ परोसियो। खमा। उण टाइम ईश्वरदास जी के माँ, सोंगे ने आवण दे, पछे जीमो। जीमो। के बापजी, सोंगो गायों रा टोकरिया चारे, मोड़ो बेगो आवे, आप जीमो परा। अरे। के नहीं। हाँ। सोंगो आई जणो जीमो। जीमो। उण माँ ने धन्य है। अरे। कितो है आप जणो दृढ़ विश्वास राखियो वेला। खमा। माँ रे झरर झरर आंखें में आंसू पड़ण लागा है। अरे। और माँ कहण लागी है। हाँ। कि बापजी, सोंगो तो है गायों री टोकरियों सहित पाणी में डूब न खत्म हो गयो। खत्म हो गयो। ईश्वरदास जी खड़ा हुआ कि हाल माँ, मने बता किण जगह पाणी में पड़ियो? अरे। जिण जगह सोंगो जाड़ पाणी में पड़ियो, सोंगा गौड़। अरे। उठे जा ईश्वरदास जी तीन हेला करिया। खमा। आवाज लगाई। अरे। तीसरी आवाज में उण पाणी में टोकरियों सहित सजीवण होना है। सोंगा गौड़ ने है, मरियोड़े दो जणों ने सजीवण करिया ईश्वरदास जी महाराज। अरे। सोंगा जल थल ऊपरों ईश्वर तणी है आवाज। अरे। ऐ सोंगा जल थल ऊपरों ईश्वर तणी आवाज। अरे। बेगो आ बळण कर तू कोंबळ बख्शण काज। काज। मने ओढ़ोणी दी कोनी तू गयो। अरे। तीसरी आवाज में सोंगा गौड़ ने सजीवण करियो। खमा। ऐ ईश्वर घोड़ा हाकिया भवसागर री माय। माय। अरे ओ तारण वाळो तारसी, साईं पकड़ी बाय। बाय। इण वास्ते ईश्वरदास जी महाराज कह्यो। अरे। कि पहलो नाम परमेश्वर रो जग मंडियो है जोय। जोय। पहलो नाम परमेश्वर रो जग मंडियो है जोय। अरे। अरे ओ नर मूर्ख समझे नहीं भाई, हरि करे जकी होय। होय। अरे महाराज। तो ईश्वर संत हुआ बाड़मेर जिले रा प्रवीण संत। खमा। और ए ईश्वर संत हुआ बिरई गांव रा। अरे। वो लिखियो, धन सुखराम मिल्या गुरु पूरा, योगी मस्त फकीर। फकीर। मस्त दीवाना ज्यांरे लागे नहीं बाना, ईश्वर रहत सदीर। सदीर। अरे फकीरी लागा नहीं है शब्दां रा तीर। फिर है जोधपुर रा दरबार। अरे। राजा मानसिंह जी महाराज। खमा। एड़ी भक्ति करी। अरे। और है आप कई दिन तक खमा। जालोर रे किले में रहा। अरे। और है उन्होंने तुष्टवान हुआ। खमा। गुरु जलंधर नाथ जी महाराज। अरे। और है एक देवासी ने तुष्टवान हुआ। खमा। और देवासी जान महाराज देवनाथ जी ने बात करी, महाराज थे जाओ किले में मंदिर में पूजा करने। अरे। उठे है मौन बैठो है, कह दे कि भाई आपघात करन मरे नहीं। हाँ। आज हूँ ठीक तीसरे दिन थाने जोधपुर रो राज तिलक वेला। अरे। और है राजतिलक होयो। खमा। राजा मानसिंह जी ने। अरे। और राजा मानसिंह जी है राज करतो करतो एड़ी भक्ति करी। खमा। एड़ी राम जी री माळा फेरी। अरे। जके है कई वाणियों लिखी है राजा मानसिंह जी महाराज। खमा। और राजा मानसिंह जी आ बात वाणी भी लिखी। अरे। के मती बिगाड़ो देश, अरे खेलणा वे खरी मत खेलो, हाचा दो उपदेश। अरे। अरे फकीरों मती बिगाड़ो देश। देश। तारण कारण फगड़ भया कर लिया भगमा वेश। वेश। तारण कारण फगड़ भया कर लिया भगमा वेश। अरे। हैं? भेक री टेक जाणी नहीं कर कर मौज हमेश। अरे। अरे फकीरों मती बिगाड़ो देश। खेलणा वे थे खरी मत खेलो, हाचा दो उपदेश। अरे। अरे फकीरों मती बिगाड़ो देश। कह्यो ने मैं देखा देखी तो के भगमा लियो काम आवे कोनी। भाई गयो मेळे में। अरे। प्रसाद दीनी ने कह्यो, बाबू, अरे मौज हगड़ी लागो। लहर है। अरे गाड़ियों सड़ने। ओहो। अरे। एने घरे जान लुगाई ने के हूँ तो बाबो बणूं। हैं? बाबो बणूं। अरे। अब ते जणो गयो 50 ग्राम गेरू री डली लेन आयो। खमा। अन 50 ग्राम में पूरे घर रे भगमा क्यों करे? अरे। भगमा छोळ कपड़ा पहरिया। खमा। पण आप देख लो, जिन संत रे लारे, हाँ, कोई मठ री छाप नहीं वे, अरे। अखाड़े री छाप नहीं वे, अरे। कोई संप्रदाय री छाप नहीं वे, अरे। कोई गुरु री छाप नहीं वे, अरे। उण बाबे रो संत समाज में कोई मान सम्मान वे कोनी। इने कह रे मान सम्मान ही कोनी, उणे नेम झालियो। अरे। केड़ो? हाँ। कि कठी भोजन कोई कराई भगत। अरे। होने री मोहर दे तो ही रोटी जीमो, नी तो नी रोटी। नी जीमो। हमें भगमा देख जीमावे ने तो खपे ही दे। अरे। एक आंतरे बीजे एड़ो कोई मिल जावे। खमा। बार एक महीना निकलिया। अरे। हमें वे होने री मोहरों एक जदी बैंकों री सुविधा तो होती कोनी। खमा। कोथली रे मों मोहरों घाले। अरे। और जटा मोटो मुगट। खमा। मुगट रे मों कोथली बांध दे। अरे। अब एक दिन तलाव री तीर माथे गया, हनोन करी। खमा। हनोन कर देखी रे आज मोहरों गिणो तो परी होई कितरी। अरे। वो कोथली खाली कर पाछी कोथली मोहरों नोखे, 1, 2, 3, 4, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 ने 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 99। 99 मोहरों हुई। अरे। हमें कोई पाळ माथे लफंगो ऊभो। खमा। सोरटो। हाँ। इने देखी मोहरों गिणती ने, इने के बेट बाबे कन 99 मोहरों है, लेणी लेणी कीकर? कीकर? ओ पाळ ले तलाव री डोली परो फरन आयो, महाराज धके लोंबो हो गयो। अरे। साष्टांग प्रणाम करे। हाँ, दंडवत। लोंबो के बाबजी आपरा दर्शन होया है। हाँ। मारो जीवन सफल हो गयो। और धन्य वे गयो। धन्य हो गयो। अरे। अन बाबजी मारे घरे पगलिया करो। खमा। महाराज के हम ऐसे तैसे साधु नहीं है। हाँ। जहाँ सोने की मोहर मिलती है वहीं भोजन करते, नहीं तो हम भोजन नहीं करते। उणे कह्यो, बाबजी, मैं तो गरीब आदमी हूँ। अरे। अन मारे खने बाबजी मोहरों देवा ने है कोनी। अरे बाबजी, हूँ कठी है उधारी ओसीनी लान थाने मोहर देऊँ। और भेंट करूँ। अन बाबजी हालो माय। अरे। महाराज देखी रे 99 होयोड़ी, सतो ग्राहक आयोड़ो, कर तो पूरी हो। अरे। के भाई थारे घर रो एड्रेस दीजे। खमा। के बाबजी गाँव हेड़े हेड़े घर आपणो। मारो है। हमें सोरटों बीच में कुण रेवण दे? अरे। के भाई 4 बजे मारे भोजन जीमणो नेम है। अरे। 4 बजे तू भोजन री तैयारी राखजे। खमा। मैं 4 बजे थारे घरे आ जाऊं। हमें वो लफंगो गयो घरे। अरे। सोरटो। हाँ। जान लुगाई ने के फुर्ती कर, दो जणों रो भोजन बणा। बणाव। हैं के दो जणों रो भोजन बणाव। लुगाई कह्यो घरे तो ऊंदरे एकावणो करे, भोजन बणाऊं केनो? अरे। अरे के कठे उधारो ओसीनो ला। हाँ। दो दिनों रो भोजन बणा पछे थारे हारी जिंदगी रो लहर कर देऊं। हुक कर देऊं। अरे। अठी अठी उधारो लान दो जणों रो भोजन बणा तैयारी कीधी। खमा। 4 बजे रो टाइम होयो। अरे। अन महाराज ने आवता दीठा। हाँ। अन सोरटो अन सोरटे री लुगाई 21 पांवडा हमें गया। अरे। अन महाराज तैर राजी होया। खमा। कि अठे मोर एक कोनी, मोर मिली दो। दो। ओ तो भगत है जको है ही। अरे। अन इने घरे हूँ लुगाई भगत। भगत। क्योंकि भगत रे घरे नार वे, लुगाई वे हंकणी वे। अरे। साधु रे घर संकणी, थूल रे घर नार। नार। अरे आ माया दीनी मगते ने, भूल गयो किरतार। किरतार। अरे। क्योंकि कदी दोंत वे तो कदी सणा नहीं। हाँ। अन कदी सणा वे तो बेटा दोंत नी। दोंत नी, एने के आज तो जोड़ो पीजोड़ो, अठे मोरों दो मिले। अरे। हमें आसन लगायो। खमा। बाजोट लगायो। अरे। थाल परोसियो। अरे। हमें पंखियों बाव घाले न भोजन परोसे। अरे। महाराज जीम रिया। खमा। सळू करवा री टेम आई। हाँ। अन उण लफंगे लुगाई ने के जा तो। अरे। मो खोंडकी हांडी रे मो 99 मोरों पड़ी, एक मोर ला बाबे ने भेंट करो। भेंट करो। 99 रो नाम लियो ने महाराज रे रूंगता बैठा हुआ। अरे। कि बेटो बैलेंस बराबर कीकर बताओ। खमा। अरे बड़े जीव ने ठावियो कुदरती वेला। अरे। लुगाई मो गई खड़ूंजा करन आई पाछी। हाँ। के आओ मोरों तो उठे हाई कोनी। अरे। ओ बड़ाक होयो बैठो। खमा। हाथ में लियो धोको। अरे। अन लुगाई रो पकड़ियो बूकियो। हाँ। लेन गयो खेंसन मो। अरे। अने गूदड़ो माथे पटके वो धोको ने बाजे दबीड़, दबीड़। अरे। महाराज के रे, नी है मोर तो नी सही, हमके आओ कणो ले जाओ, थे लड़ो मती, लड़ो मती। मती। ओ खोंसन लेन आयो, लुगाई ने धोको हाथ में लियो, लड़ो कीकर नी? अरे। राते मैं खोंडकी होंडी रे मों 99 मोरों गणन मेली। अरे। जावे कठे? हाँ। का तो इने आपरे पीरियों ने पहुंचा दी। अरे। का इने आपरे गाबों में सपाड़ दी। सपा दी। महाराज रे होमे लान लुगाई रा गाबा झाटक्या। अरे। हमें उने बापड़े री होने री मोरों कठे, उने तो सोंदी री थी भी नी। अरे। हमें पछे बेटा आपरा ही गाबा झाटक्या। खमा। अन महाराज धके हाथ जोड़िया। अरे। के बापजी। हाँ। मारी लुगाई री झड़ती लीधी। अरे। मारी झड़ती लीधी। हाँ। हाँ, तीजे हूँ चौथो आदमी मारे घरे आयो कोनी। झड़ती महाराज थोरी ले। लेवो। महाराज के ले ले बच्चा। हाँ। महाराज देखियो सोळे री जेबो हंबाळे। अरे। का झोळी हंबाळे। खमा। माल तो है जठे है। अरे। हमें सोरठे लफंगे सोळे री जेबो हंबाळी। खमा। पछे एक झोळी हंबाळी। अरे। अन पड़ियो मुगट में हाथ। हाँ। के बापजी अठे मने धूंबो हलो लागे। अरे। के अठे बेटा मारी मोरों है 99। 99। के नहीं महाराज। हाँ। 100 है तो थोरी। थोरी। 98 है तो थोरी। 99 है तो मोरों मारी बापजी। अरे। कोथळियो खोल गिणी बराबर बेटी 99। खमा। लुगाई ने कियो लाव होंडी। हाँ। होंडी रे मों मेल कोथळियो मों मेल दी। अरे। अरे महाराज, एड़ा 100 रा जिमाया। हाँ। अने सोरियों करो। अरे। हे महाराज, ए थोरा लखण। खमा। लुगाई ने कियो, देखे महाराज ने मोर देवे जेड़ा लखण कोनी। हाँ। पण आपणे जीबान रे कायदो नी लगाओ। अरे। आपे मोर देवा रो कयो तो महाराज ने मोर देन मेलो। अरे। एक मोर ला बाबे ने भेंट करो। भेंट करो। एक मोर लान भेंट करी, बख्शीश करी। अरे। अन के बापजी, भले कदी गांव में आओ नी, हाँ। तो मारे घरे आन जाजो, पाड़े होन मती जाजो। हाँ, पगलिया करता जाजो। पगलिया करता जाजो। अरे। महाराज के हमें घणी आओ, 12 महीना खपिया ने 1 मिनट में माया मार्ग लाग गई। अरे। जिने शब्द री लागी। खमा। और शब्द रो बाण एड़ो है। अरे। बीजो बाण परो लागे, घाव ठीक हो जावे। हाँ। लेकिन आ शब्द रो बाण है, वो घाव एड़ो है। अरे। मटे नहीं। खमा। इन वास्ते महापुरुष लिख्यो भी है। अरे। धन सुग्राम मिलिया गुरु पूरा, योगी मस्त फकीर। फकीर। अरे मस्त दीवाना ज्यारे लागे नहीं बाना, ईश्वर रहत सदीर। सदीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। ईश्वर देव जी महाराज। अरे। जोधपुर आगे बिराई गांव है। खमा। जिन गांव रा प्रवीण संत हुआ। अरे। और एक ईश्वरदास जी महाराज बाड़मेर जिले रा प्रवीण संत हुआ। खमा। चारण कुल में। अरे। बाड़मेरू आगे भादरेस गांव है। खमा। और भादरेस गांव में संवत 1500 शब्दां में अरे। एक कोई बाबा री जमात आई। खमा। और गांव रे बारे है बाबा री जमात ठहरी हो रही। अरे। और उन गांव रा सूरोजी नाम रा खमा। भक्तराज है। अरे। उनरी कोई औलाद नहीं है। हाँ। और गांव रो ने कोई खेतर में ला बुलाई। अरे। और उनरो ही जे कुटुंबी भाई हो। खमा। हमें धड़ेरो भाई हो। हाँ। गुमानदास नाम हो। अरे। वो गयो गांव रो ने सबों ने मना करन आयो के उन हुरे रे खेत में जाजो मती। जाजो मती। अरे। तो आप जाणो पहला रे जमाने में सखियों री ने एड़ी व्यवस्था होती कोनी। अरे। खीस कूटन बणायो। खमा। 100-150 आदमियों रो। अरे। भोजन बणा दियो। हाँ। रोंदिए पछे धान जीमिये रे सिवाय बीजो कोई काम रो नहीं। अरे। उन टाइम आप सूरदान विचार कियो। खमा। के गांव रा तो कोई आया नहीं। अरे। या बाबों री जमात के बाबजी घरे पधारो, भोजन करो। करो। संत उठूं रवाने हुआ। अरे। उन संते विचार कियो रे, इने कहूं ठा इता बाबों री जमात आयोड़ी। अरे। अन पहला ही इने भोजन कीकर बणायो? खमा। के रे भाई सूरा, हाँ। थने कहूं ठा पड़तो इतरी मारे संतों री जमात आवे? अरे। वो के बाबजी संसार री बातों थोरे कहूं लेणो देणो, आप भोजन करो बाबजी। अरे। तो संतों में सिस्टम होया करे। खमा। आप देख लीजो, संत आई पंगतों बैठे। अरे। आपे जीमो ज्यों नी जीमे। खमा। पंगतों बैठी। अरे। सारी सामग्री जको भोजन बणियो थाली में पुरस्कार होई। अरे। जल रो लोटो। खमा। और जल रो सोको दी, अन्नपूर्णा रो मंत्र बोल। अरे। उन पंगत रे मों बड़ा संत वे। खमा। वे शुरू करे, जनो बीजा संत भोजन शुरू करे। अरे। और उन जमात में खमा। बड़े दाड़े रा संत हा, ज्वालागिरी जी नाम हो। अरे। और वे संत ज्वालागिरी जी पूछे, रे सूरा, हाँ। अठे आ। अरे। थने कई ठा पड़ी हो इतनी मारे संतों री जमात आवे? खमा। के बाबजी आप जीमो कनी? के नहीं बेटा, कहणो पड़े। अरे। के बाबजी वो भोजन आपरे वास्ते नहीं बणायो। हाँ। मैं तो गांव में मारे खेतर में ला बुलायोड़ी। अरे। और मारो एक भाई है। खमा। उन्हें बाबजी आवा कोदिया ने गांव रो। अरे। तो के बैठ, पछे जीमो, पहला मैं उन्हें मिलना हूँ। गुमानदान सूं मिले महाराज जान ज्वालागिरी जी। खमा। के रे थे काके बड़े रा भाई हो। हाँ। अन भाई भाई यूं दोतिया मती करो। भाइयों भिड़तो तको घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों बोरा करे ज्योंरी जड़ियों उखल जाय। आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। अरे। अई आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। अरे। अरे पाड़ोही घणा ही हपूत पण भीड़ भाइयों बिनो भागे नी। क्योंकि भाई रो कदी हक नहीं मारणो। अरे। भाई रो हक मार अपणे टाबरों रो भलो करणो चाहो तो कदी दुनिया में वे कोनी। वे नहीं। अरे। अने भाई भाई हमेशा प्रेम राखणो। खमा। पण राखणो क्यों हाथे? हाँ, खमा। भाई एक भळे गयो घरे, जान लुगाई ने कियो, हूँ तो है बाबो बण। हैं? बाबो बणूं, बाबो। अरे। अरे हैं घणी क्यों बाबा? के ना, बाबो बण। बणूं। हमें थे पग मां छोळ कपड़ा पहरिया। अरे। दाढ़ी नहीं कराऊं। हाँ। आ जटा नहीं कटाऊं। अरे। ए तो बधी। खमा। थे जणो आ दाढ़ी आई पंचकेशी बधी। अरे। अने फरे। खमा। पण कोई रो है, लारे साफ नहीं वे तो उण बाबे रो सम्मान, मान सम्मान वे कोनी। वे कोनी। 2-3 महीना तो इणे भळे दांत भीड़ काढ़िया। जेठ वैसाख रो महीनो। अरे। जाळों माथे पीलू घणा पाकोड़ा। खमा। भूखो मरते रा पाड़ा चढ़ियो जाळ माथे, पीलू खावे लफो लफो। अरे। एक को पीलू खाईजे कोनी। ने परो खावे तो मुंडे में साळा हो जावे। अरे। जणो कोड़ियों कोड़ियों खावे। खमा। जेड़े तो कोई जाळ नीचे आप जेड़ो आयो, ऊपर कुण ऊभो रे? अरे। तो वो तो बाबो बणियो, 10 गांव रे मिनखों ने जाणतो। खमा। के मने ओळखो कोनी? हाँ। ना भाई। अरे। तो के हूँ तो थारे गांव रो जमाई हूँ। पावणो। पावणो। अरे। थारे गांव में मारो ब्याव होयोड़ो। खमा। ओ, मारे गांव रा जमाई हो। अरे। तो यूं सेहरो काळो कीकर पड़ियो नी, जटा बधी कीकर है? कीकर है? के शरीर रा कई हाल चाल मती पूछो। अरे। तो के मारे हारे रे गांव रा जको बेता थोड़ो गोतो खान मारे हारियों उठे जाजो। अरे। मारे हाळों ने एक बात परी कहजो। कहजो। के काई कहणो? अरे। के इतो ही कहणो। हाँ। भक्ति तो भन्नाटे सड़गी, योग सड़ग्यो जाळों में। जाळों में। ऐ भक्ति तो भन्नाटे सड़गी, योग सड़ग्यो जाळों में। अरे। अरे थारी बहन ने घर मती देजो, यूं कह देजो मारे हाळों। हाळों ने। हूँ आऊं जे टाबरियो धके परो दे। हाँ, दोरा घणा मिले। दो हगा भाई। अरे। अति प्रेम। हाँ, घणो। घणो प्रेम। खमा। दोई मोटा होया ने दोई रो हो गयो ब्याव। अरे। ब्याव होयो तो बेटो लुगाई रे बणे नहीं। खमा। लुगाई नहीं बणे। हाँ। जण ठाकुर साहब कहूँ इलाज करो? और न्यारा हो जाओ। कोई इलाज है। अरे। बीजो दुनिया में कोई इलाज नहीं। राड़ रे आडी सहीजे बाड़। बाड़। हमें कोई बेरो खुदाओ, पाणी खारो परो निकले। अरे। तो JCB machine लान पासो बुरा दो। अरे। अरे सेत री मेळे जाऊं। खमा। बळदों री जोड़ी लाऊं। हाँ। उटार परी निकले। अरे। तो पासो एक जसो लालो काची वालो मेळो आवे जणो बेस दो। लुगाई तो बाबजी वे कोनी। अरे। दोई भाई होया न्यारा। खमा। एक बीजी रो मुंडो देखणो नी सावे। सावे। जेड़े मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनाई। अरे। मोटोड़े भाई री लुगाई कियो, देखो। हाँ। थोरो नैनकियो भाई अपणे आंगणे पग परो दियो। अरे। तो ओ हगपण होवा नी दूं। के गेली है, मारे भाई ने लावण नी बात करे। अरे। हूँ तो मारे भाई रो मुंडो को देखूं। अरे। भाइयों भाइयों तो प्रेम हो। खमा। पण गेल कीने हमजावे की। अरे। मेहमान ने रोटियों जीमा। हाँ। मोटोड़ो भाई सोने सोने गयो नैनकी भाई रे घरे। घरे। जान के देखे थारे भाभी री एड़ी आदत। हाँ। थारे भाभी रो एड़ो हपा। अरे। थारे भाभी रो एड़ो ओंगो। ओंगो है। हूँ थारे भाभी हमें जोजे मती। हाँ। अने हेले रो काके रो काम राखजे मती। मेहमान आयोड़ा, सुबह भेगो आजे। अरे। मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। हमें सुबह है, हूरजी किरण काढ़ी। अरे। ओ मेहमान और बीच में बैठो अमल कसुबा हथायों करे। हाँ। जेड़े तो मोटोड़े भाई री लुगाई ने ठा पड़ियो। अरे। लुगाई आपरे टाबर ने मेलियो, जा थारे पापा ने बुला। हैं? था पापा ने बुला। अरे। के कहता थारो भाई नी आवे ने कीकर आयो? अरे। के गेली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो। अने अब क्यों हेलो करनी? हाँ। सो नी बैठो। अरे। के सो बैठो। खमा। पण मेहमान ने आंगणे रोटियों रो हेलो करो नी। अरे। चलो भेलो आगो पास नी होणो चाहिए। सहीजे। के गेली के टाल कोई रोटी जीमे? खमा। मेहमान ने रोटियों रो हाको कियो, नैनकियो भाई दौड़ियो। हाँ। लोटो लेन फटाफट, फटाफट भाई से और हाथ धोवाड़े। धोवाड़े। अन लुगावड़ी री पड़ी नजर। अरे। अन थे कहता थारो भाई नी आवे, देखो ओ आंगणे आयो। आयो रो। के गेली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो। हाँ। अन आपे क्यों हेलो करने गया? अरे। अन आयो तो ही देखे, काम करे, ओपरे मेहमान और हाथ धोवाड़े। धोवाड़े। ओपरे। हाँ। मेहमान कोई बैठियोड़ा थोड़ी वे। खमा। हीर कई वे मेहमान। अरे। पण उन्हें हमजावे की, हाँ, कि अपणे मेहमानो तो के सो धोवाड़ दो। अरे। पण देखो मेहमानो भेळो थाळी माथे भेळो जीमण नी बेणो सही। सहीजे। अन परो बैठो मारे बाप सोगन धोबू बन धूड़ नोक देऊं थाळी में। अरे। के गेली के टाल कोई जीमे? खमा। भाई ने तो भाई रे बात कियोड़ी। अरे। थारे मेहमानो भेळो बेन कहूं, लूंदो हलो खाऊं। हाँ। पाड़ी थाळी लेन बैठे। अरे। घी घातणो मारे हाथ। हाथ है। इधरों माटी रो बाड़ियो। अरे। मेहमानों री थाळी माथे गऊं री रोटियों। खमा। माथे देसी खोंड। अरे। अने बाड़ियों घी घात मेहमानों री थाळी माथे आयो भाई री थाळी कने। अरे। पाछल फेरी मो। हाँ। लुगाई ए डोळा काढे, आड़ंग में पड़ सीढ़ी री काढे। अरे। एने कह रे, मारे भाई ने घी घातणो, घातूं कीकर? कीकर? आंगणे में मूंग पड़िया था पादरा कियो। अरे। बेटो जाण कन पतल कियो। हाँ। आकड़ खादी। खादी। अन पड़ते ही बाड़ियो आप कर दी ऊंधो थाळी माथे। अरे। घी हूँ भरी दी थाळी, कोनो माथूं सिले ने घी जावे मूंग। हाँ। लुगाई मो के टाबरों बाप घी ढुले ने मूंग खराब वे। अरे। के थू कळप मती। हाँ, होश मती कर। होश मती कर। अरे। अरे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। अरे। अरे अड़वड़ियो तो होयो, कहूँ घी ढुलियो तो। ए हगड़ा सो झोपड़ी था। पछे तड़को देवा रो काम करे।